ये सावन के महीना चलता और सावन के महीने में हमार परंपरा है कि सावन के महीने में भगवान शिव के पूजा अर्चन कइल जाला। भगवान शिव के आशीर्वाद प्राप्त होला और जौने के वजह से रोग शोक शत्रु के विनाश होला और सुख के प्राप्ति होला। भगवान शिव के मंदार के फूल बहुत प्रिय है, लेकिन लोग घर में मंदार के पौधा लगावल पसंद नहीं करें। दूसरी ओर अपने आराध्य देव के प्रसन्न कैले के खातिर इनके तलाश में भटकल करें। आई आज जानत बानी कि मंदार के पुष्प से भगवान शिव के पूजा कैले से कितना लाभ होला। हमारे सनातन संस्कृति में त्रिदेव के कल्पना कइल गइल बा। त्रिदेव यानी ब्रह्मा विष्णु महेश। लेकिन ये त्रिदेव में भगवान शिव के महत्वपूर्ण स्थान है। शिव कोने आभूषण या अलंकरण के वर्ण नहीं करें, बल्कि संसार के समस्त ऐश्वर्य के अधिपति कहालें। अगर हम सूक्ष्म दृष्टि से गौर करें तो शिव के समस्त रूप दर्शन में हमें अर्क, अकौधा, श्वेतार्क नाम से संबंधित असंबोधित कइल जाने वाला आक या मदार के फूल में इंगित होला। मदार के फूल भगवान शिव के बहुत प्रिय है। इतना प्रिय कि एक चढ़ौले से भगवान शिव के पूजा विधिवत संपन्न होला। कहल जाला कि मदार के अगर एक फूल शिवलिंग पर चढ़ा दहल जा तो 10 गुना स्वर्ण के माप के बराबर फल प्राप्त होला। सर्वविदित है कि मंदार के पौधा हमरे वनस्पत जगत के अभिन्न अंग है। ये धरती पर विद्यमान सब वनस्पति और ऊर्जा के सबसे बड़े संसाधक माने जाले, जो हमरे अस्तित्व के लिए सबसे आवश्यक है। यही वजह से हमरे संस्कृति में पेड़ पौधन के कोनो देवता के प्रतीक मान करके पूजा कइल जाला। नीला रंग के आभा लहले मंदार सफ़ेद फूल में शिव के नीलकंठ अवतार के प्रतिछाया दिखाई देला। शिव संहार के देवता मानल जाने, पर अपन ई धार्मिक मान्यता कि सृष्टि के रचनाकर्ता और पालनकर्ता के रूप में प्रतिष्ठित हमें। एमें ई संदेश निहित बा, हर संहार के बाद नवनिर्माण के संदेश आवेला। मंदार के चर्चा भी महाभारत काल में कइल गइल बा और ई पौष खंड में वर्णित एगो घटना के अनुसार मंदार के फूल खइले से धौम्य ऋषि के शिष्य उपमन्यु आन्हर हो गए रहले। भगवान शिव के अति प्रिय मास है। सावन के महीना उदिया तिथि से आरंभ होला और सावन पूर्णिमा यानी रक्षाबंधन के दिन समाप्त हो जाला। अपने शास्त्र में सावन महीना भगवान शिव के प्रिय महीना बतावल गई। सावन में भगवान शिव के पूजा कैले से पूजन के अन्य सामग्री के साथ साथ मंदार के फूल से भगवान शिव के पूजन कैले से रोग से मुक्ति मिलेले, शरीर में ऊर्जा के आगमन होला, शक्ति बढ़ेला, मनोवांछित फल मिलेला, जोने से आदमी चारों तरफ प्रगति करेला। सबसे बड़हन बात कि काल मृत्यु और भय से भी मुक्ति मिलेला और कुंवारी लइकनिन के
भगवान शिव के पूजा कैले से मनचाहा वर के प्राप्ति होला। ई मदार के फूल से भगवान शिव के पूजन कैले से हर तरह से मनवांछित फल मिलेला। ये वजह से भगवान सावन में भगवान शिव के पूजन करत समय ये हमेशा याद रखे कि मंदार के पुष्प जरूर अर्पित करे चाहिए और पूरा मनोयोग के साथ पूरे समर्पण भाव से मंदार के पुष्प चढ़ा के अब भगवान शिव के से प्रार्थना करे चाहिए कि हे भगवान, रोग शोक शत्रु से हमें मुक्त कर। तो मंदार के पुष्प के बड़ा महत्व होला भगवान शिव के पूजा कैले में। ये वजह से मंदार के पुष्प से जरूर सावन के महीना में पूजा करी। आज बस इतना ही, फिर मिलब कोनो नया विषय के साथ। तब तक नमस्कार। भोलेनाथ रोरीपान के सुख शांति और समृद्धि दें।